आकाशवाणी जम्मू ऐ। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। पैह्ले मुक्ख समाचारें कन्नै में राजेश मंसोत्रा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें निर्देश दित्ते न जे गरीबें गी मुफ्त अनाज बिजन परेशानी दे उपलब्ध कराया जा। केंद्र ने कोविड-19 सरबंधी मैडिकल जांच लेई किट्स ते दूई चीजें बस्तें पर आयात शुल्क 6 म्हीनें लेई हटाई दित्ता ऐ। सरकारै व्यक्तिगत इस्तेमाल आस्तै आक्सीजन कंसंट्रेटरें दे आयात दी खु'ल्ल दित्ती ऐ। जम्मू कश्मीर च रिकार्ड 3532 कोविड मामले दर्ज कीते गे न ते 30 मौतां होइयां न। भारत च अजें तगर 15 करोड़ 48 लक्ख कोविड वैक्सीन दे टीके लाए गे न। रूस दी कोविड-19 वैक्सीन स्पुटनिक वी दी पैह्ली खेप अज्ज भारत पुज्जी जाग। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें वीडियो कांफ्रेंस दे राएं बक्ख-बक्ख बाअख्तियार समूहें दे कम्मकाज दा जायजा लैने गितै इक बैठक सद्दी। आर्थिक ते कल्याणकारी हीलें सरबंधी बाअख्तियार समूह नै पीएम गरीब कल्याण अन्न योजना दे विस्तार जनेही गैंईं बारै प्रधानमंत्री होरें गी इक प्रस्तुति दित्ती। इस मौके एह् चर्चा कीती गेई जे इक राष्ट्र इक राशन कार्ड जनेही पैह्लकदमी दे राएं होर मते लोकें गी लाह् हासल होई सकेआ ऐ। फ्रंटलाइन सेह्तकर्मिएं लेई बीमा योजना गी होर 6 म्हीनें आस्तै बधाई दित्ता गेआ ऐ। प्रधानमंत्री होरें निर्देश दित्ता जे केंद्र सरकार गी राज्यें दे कन्नै नेड़मा तालमेल बनाइयै कम्म करना लोड़चदा ऐ तां जे गरीब लोकें गी मुफ्त अन्न दाने दा लाह् बिजन कुसै परेशानी दे हासल होई सकै। श्री मोदी होरें बकाया रौंह्दे बीमा दावें गी तौले नबेड़ने दे बी निर्देश दित्ते तां जे प्रभावत परोआरें गी बेल्लै सिर लाह् हासल होई सकै। प्रधानमंत्री होरें आपूर्ति श्रृंखला ते साज समेयान दे प्रबंधन सरबंधी बाअख्तियार समूह गी निर्देश दित्ता जे ओह् माल समेयान दी निर्विघ्न तरीके कन्नै सप्लाई यकीनी बनान। प्रधानमंत्री होरें सरबंधत अधिकारिएं गी एह् निर्देश बी दित्ता ऐ जे ओह् इनें संभावनाएं बारै पता लान जे सेह्त सरबंधी सैक्टर उप्पर पवा'रदे भार गी घट्ट करने आस्तै किस चाल्ली सिविल समाज थमां स्वयंसेविएं दा इस्तेमाल कीता जाई सकदा ऐ। सरकार नै कोविड-19 सरबंधी जांच दे कम्मै च बरतोने आह्ली मैडिकल जांच किट्टें उप्पर आयात शुल्क माफ करी दित्ता ऐ। एह् छूट इस ब'रे 31 अक्तूबर तगर दित्ती गेई ऐ। कोविड-19 महामारी दे मद्देनजर लोकें गी बड़ी बड्डी राह्त दिंदे होई सरकार नै डाक, कुरियर जां ई-कामर्स पोर्टलें दे राहें तोहफें आह्ली श्रेणी तैह्त निजी इस्तेमाल गितै आक्सीजन कंसंट्रेटरें दे आयात गी मंजूरी देई दित्ती ऐ। एह् मंजूरी इस ब'रे 31 जुलाई तगर दित्ती गेई ऐ। विदेशी बपार सरबंधी महानिदेशालय नै इस सरबंधै च अधिसूचना जारी करी दित्ती ऐ। केंद्र सरकार लगातार राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी आक्सीजन दी सप्लाई देआ'रदी ऐ। नमीं दिल्ली च कल पत्रकारें गी संबोधित करदे होई सेह्त मंत्रालय च संयुक्त सचिव लव अग्रवाल होरें आखेआ जे 8593 मीट्रिक टन शा बद्ध मैडिकल आक्सीजन 23 राज्यें गी दित्ती गेई ऐ। उनें दस्सेआ जे 52 बड्डे आक्सीजन संयंत्र पैह्लें गै लाई दित्ते गेदे न। एह्दे अलावा 1,27,000 आक्सीजन सलैंडरें आस्तै आर्डर बी दित्ता गेदा ऐ ते किश गै दिनें अंदर इंदे थ्होए जाने दी बी मेद ऐ। बक्ख-बक्ख देशें थमां 3500 मीट्रिक टन मैडिकल आक्सीजन आयात करने दे जतन बी बरोबर जारी न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्री गुरु तेग बहादुर जी हुंदे 400वें प्रकाश पर्व उप्पर लोकें गी बधाई दित्ती ऐ। अपने स्नेह च उनें आखेआ ऐ जे सिक्ख समुदाय दे नौमें गुरु श्री गुरु तेग बहादुर जी निस्वार्थ सेवा, सच्चाई, अनुशासन, हिम्मत ते बलिदान दे प्रतीक हे, जिंदे बलिदान गी इतिहास च अनोखी थाह्र हासल ऐ। उनें देसै दे बक्ख-बक्ख हिस्सें दा दौरा कीता ते सब्भनें लोकें दे सम्मान, पंछान ते गौरव दी राक्खी हिफाजत करने गी गै सब्भनें शा बड्डा धर्म दस्सेआ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै राजेश मंसोत्रा। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटें दौरान नोवेल कोरोना वायरस दे 3532 नमें मामले सामनै आए न, जिंदे चा 1172 जम्मू डिवीजन थमां ते 2360 कश्मीर थमां न। इनें नमें मामलें दे सामनै औने मगरा हून जम्मू कश्मीर च कोरोना वायरस दे अजें तगर सामनै आए दे कुल मामलें दी गिनतरी 1,76,083 होई गेई ऐ। कुल मामलें चा 28,359 एक्टिव पाजिटिव मामले न, जिसलै कि 1,45,441 मरीज ठीक होई गेदे न। कोरोना कारण जम्मू कश्मीर च कल 30 लोकें दी मौत होई। इंदे चा 17 जने जम्मू डिवीजन दे ते 13 कश्मीर दे रौह्ने आह्ले हे। प्रदेश दे कुल 2283 लोकें इस महामारी कारण अजें तगर अपनी जान मुहाई ऐ। तुआईं 1287 होर मरीजें गी कल ठीक होने परैंत जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी दित्ती गेई। इंदे चा 310 जम्मू डिवीजन थमां ते 977 कश्मीर थमां न। तोआईं पिछले 24 घैंटें च मुल्ख भरै थमां कोविड-19 दे कुल 3,86,452 नमें मामले सामनै आए न। इस्सै अवधि च 3498 लोकें इस लागै करी अपनी जान बी गुआई ऐ। इसलै मुल्खै च कोरोना वायरस दे कुल तस्दीकशुदा मामलें दी गिनतरी 1,87,62,976 ऐ। इंदे चा 31,70,228 मरीजें दा इलाज चला'रदा ऐ। 1,53,84,418 मरीज ठीक होई चुके दे न, जिसलै के 2,08,330 लोकें अजें तगर इस लागै करी अपनी जान बी गुआई ऐ। इसलै मुल्ख भरै च इस लागै थमां प्रभावत मरीजें दे ठीक होने दी दर 81.99% दे कोल पुज्जी गेदी ऐ। भारत दे कोविड टीकाकरण कार्यक्रम च लगातार तेजी आंदी जा'रदी ऐ ते अजें तगर 15 करोड़ 48 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। इंदे च 94 लक्ख कोला मते ओकड़े सेह्तकर्मी शामिल न जिनेंगी पैह्ला टीका लग्गे दा ऐ, जिसलै के 62 लक्ख शा मते सेह्तकर्मी नेह् न जिनेंगी दूआ टीका बी लाई दित्ता गेदा ऐ। एह्दे अलावा 1 करोड़ 25 लक्ख शा मते फ्रंटलाइन वर्करें गी इस वैक्सीन दा पैह्ला टीका ते 68 लक्ख शा मते फ्रंटलाइन वर्करें गी दूआ टीका बी लग्गी गेदा ऐ। भारत ने इस ब'रै 16 जनवरी गी दुनिया दे सभनें शा बड्डे टीकाकरण अभियान दी शुरुआत कीती ही। केंद्री सेह्त मंत्रालय मूजब कल रातीं 8 बजे तगर 26,08,000 शा मते लाभार्थियें गी टीके लाए जाई चुके दे हे। इंदे चा 14 लक्ख शा मते लोकें गी पैह्ला टीका, जिसलै के 11 लक्ख शा मते लोकें गी दूआ टीका लाया गेआ। रूस दी कोविड-19 वैक्सीन स्पुटनिक वी दी पैह्ली खेप अज्ज भारत पुज्जी जाग। रूस दी वैक्सीन कन्नै भारत च मते शा मते लोकें गी वैक्सीन लाने दे कम्मै च तेजी औग। भारत सरकार दे मुक्ख वैज्ञानिक सलाहकार दफ्तरै कोविड-19 दे हल्के लक्षणें आह्ले मामलें च घरें च बरती जाने आह्ली सावधानियें दे बारे च सलाह जारी कीती ऐ। एह्दे च आखेआ गेआ ऐ जे कोविड-19 दे लक्षण औने उप्पर लोक घाबरन नेईं, की जे मते मामलें च घरें च गै अपना ध्यान रक्खियै संक्रमण कन्नै निबड़ेआ जाई सकदा ऐ। पैह्ला लक्षण औने उप्पर घरें च नबेकला होना लोड़चदा ते अपना ध्यान रक्खने दे उपाऽ कीते जाने लोड़चदे। बक्खरा होना, आराम करना, पानी दी कमी नेईं होन देना ते लगातार खून च आक्सीजन दी मात्रा ते तापमान उप्पर तक्क रक्खना जरूरी ऐ। लगातार बुखार औने जां आक्सीजन दा स्तर 92 शा घट्ट होई जाने उप्पर डाक्टर दी सलाह लैती जा। एह् बी सलाह दित्ती गेई ऐ जे मरीज दे कमरे दे दरवाजे ते खिड़कियें गी खु'ल्ला रक्खेआ जा ते कमरा हवादार होऐ। वैक्सीनेशन लैने दी सलाह बी दित्ती गेई ऐ ते वैक्सीन लैने मगरा बी कोविड दी रोकथाम सरबंधी दिशा निर्देशें दा पालन करदे रौह्ने लेई आखेआ गेआ ऐ। जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर होरें इक मीटिंग च गवर्नमेंट मैडिकल कालेज जम्मू च उपलब्ध कोविड सरबंधी सुविधाएं दा जायजा लैता। इस मौके उ'नें मैकेनिकल इंजीनियरिंग विभाग दे सुपरिंटैंडेंट होरें गी निर्देश दित्ते जे ओह् हर इक कोविड वार्ड लेई सुपरवाइजरें ते बायोमैडिकल इंजीनियरें दियां टीमां कायम करन, जेह्ड़े आक्सीजन दी खपत बारै हर घैंटे दा ब्यौरा तैयार करङन। डिवीजनल कमिशनर होरें आक्सीजन तैयार करने आह्ले प्लांट, तरल आक्सीजन टैंक ते नेही दूई व्यवस्थाएं दी बी समीक्षा कीती। डिवीजनल कमिशनर होरें सरबंधित अधिकारियें कन्नै छाती दी बमारियें सरबंधी अस्पतालै दा दौरा कीता ते उत्थै स्थापित कीते गेदे आक्सीजन दे उत्पादन आह्ले प्लांट दे कम्मकाज दा जायजा लैता। जम्मू कश्मीर च सरकारै कोविड-19 लाकडाउन गी सभनें 20 जिलें च लागू करी दित्ता ऐ। एह्दे शा पैह्लें प्रदेश दे छड़े 11 जिलें च गै लाकडाउन लग्गे दा हा, पर हून बाकी जिलें च बी कल सं'ञा 7 बजे शा लेइयै सोमवार बडलै 7 बजे तगर लाकडाउन लागू कीता गेआ ऐ। तुआईं प्रदेश च 18 ब'रें शा लेइयै 44 ब'रें तक्कर दी उमरी दे लोकें लेई टीकाकरण अभियान गी 15 मई तक्कर अगड़ा पाई दित्ता गेआ ऐ। सेह्त ते मैडिकल शिक्षा विभाग दे माली कमिशनर अटल डुल्लू होरें दस्सेआ जे केंद्र शासित प्रदेश च वैक्सीन दी सप्लाई हासल होने दे फौरन मगरा एह् अभियान शुरू करी दित्ता जाग। ते हून खीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें निर्देश दित्ते न जे गरीबें गी मुफ्त अनाज बिजन परेशानी दे उपलब्ध करोआया जा। केंद्र नै कोविड-19 सरबंधी मैडिकल जांच किट्टें ते होर दूई चीजें बस्तें उप्पर आयात शुल्क 6 म्हीनें आस्तै हटाई दित्ता ऐ। सरकारै व्यक्तिगत इस्तेमाल आस्तै आक्सीजन कंसंट्रेटरें दे आयात दी खुल्ल बी देई दित्ती ऐ। जम्मू कश्मीर च रिकार्ड 3532 कोविड मामले दर्ज कीते गे न ते 30 मौतां बी होइयां न। ते रूस दी कोविड-19 वैक्सीन स्पुतनिक वी दी पैह्ली खेप अज्ज भारत पुज्जी जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।